पसंद के मुर्गी मरली हो लास्ट हवा ऐसा ना कोई है हमार देखो जे पटना के गोल घर एक बेर घूम ली ओकरा कुतुब मीनार पर ध्यान ना जाए ऐसे कुतुब मीनार में जइब बाद में लूज हो जाला अब पटना के गोल घर जेने से जइब एकदम सेम टू सेम ढीला ढपर ना होला बाबा जी ना एकदम भीड़ रही कसमो कस क्षतिग्रस्त कबो ना हो सकला हवन होला सुनो हो सिंगारी यार करत तोहरे तो पटना गोल घर को चांस घुमल होकबो तारो से बेसी मौके करा होई ऐसे कि डेली वाला रहला छुट्टियों बाबू दिन रोकिए के जाए 1 घंटा जा निकल गइल सुनो सिंगारी यार करत तोहरे सोनू संग दिल बोला रहबो का बहरे बने उठावल बन कर देले आगे के परल और बिंदलू कोइला जाके भागे के ना परल साफ त्यागे के परल तबीयत और बिंदलू कोइला जाके कवना दो खो में और बिंदलू कोइला जाके कवना दो खो में ए पिया आगो लागल बा ओ में ए पिया लागल बा ओ चढ़ली जवानी लेके तड़पत बानी हो जाई पागल लागे राम बाबू भाई हमारा सिपाही जी 1500 का लेकर फिर लुटा देने हैं पहले ही लुटा दे बने रहे हो जाई पागल लागे तहरा जे छो में हो जाई पागल लागे तहरा जे छो में ए पियो या गोला गोलबा ए पिया गोला गोलबा ओ हमें